नमस्कार मु कुमार कृष्णा जी के यूट्यूब चैनल रे आपको स्वागत करुँची। आज वीडियो रे ओडिया वर्णमालार हलंत जोग मात्रा केमिति पढ़ा जाए ता आम जानिबा और शिखिबा। चलते वीडियो को आरंभ करवा। आज वीडियो टॉपिक होची हलंत जोग। हलंत जोग केमिति पढ़िबा। क हलंत कक, ख हलंत खक, ग हलंत गक, घ हलंत घक, च हलंत चक, छ हलंत छक, ज हलंत जक, झ हलंत झट, ट हलंत टट, ठ हलंत ठट, ड हलंत डट, ढ हलंत ढट, अ हलंत अप, त हलंत तत, थ हलंत थत, द हलंत दत, ध हलंत धत, न हलंत नत, प हलंत पप, फ हलंत फप, ब हलंत बब, भ हलंत भप, म हलंत मम, ज हलंत जज, र हलंत रर, ल हलंत लल, तालप से स हलंत सस, मूर्धन्य से स हलंत सस, दंत से स हलंत सस, ह हलंत ह, च हलंत चक। आशा करुचे भिडियोटी आपण हलंत जोग मात्रा केमिति पढ़ा जाए से विषय में जानीपारे। और भिडियोटी जब आपको भल लगे तारे लाइक करूँ, शेयर करूँ, कमेंट करूँ और चैनल को सब्सक्राइब करने को भूलिए नहीं। धन्यवाद।